इन सां गॾु असां हाणे असांजे CPC में जेके 2 ऑर्डर रहिया आहिनि, ऑर्डर 41 ऐं 43 जेको असांजे सिलेबस में आहिनि, उहे इंशाल्लाह उन में तव्हांखे ऑर्डर 41 जेको अपील जे हवाले सां आहे, अपील अगेंस्ट ऑर्डर 41 जेको आहे उहो अपील फ्रॉम ओरिजिनल डिक्रीज़ उन में इहो आहे त अपील जेका थींदी उहा ओरिजिनल डिक्रीज़ जे ख़िलाफ़ थींदी, जेके उन में ऑर्डर 41 में उन में तव्हां रूल 1 जेको आहे उन में इहो ॿुधाए थो त एवरी अपील शैल बी प्रिफेयर्ड इन द फॉर्म ऑफ मेमोरेंडम साइन बाय द अपीलेट आर हिज प्लीडर एंड प्रेजेंटेड टू द कोर्ट टू सच officer as it appoints in this behalf. The memorandum shall be accompanied by a copy of decree appeared from and unless the appellate court dispense therewith or the judgment on which it's founded. हिकिड़ो मेमोरेंडम ठहियल हूंदो अपील जो, उनमें तव्हांजा ग्राउंड्स वग़ैरह जेके आहिनि उहे लिखियल हूंदा त असां कहिड़े उन पॉइंट ते जेके आहिनि से एग्रीव कयूं लोअर कोर्ट खां, ओरिजिनल जुरिस्डिक्शन वारी कोर्ट खां, उन सां गॾु उहो तव्हांजो जेको प्लेन जी कॉपी ऐं डिक्री जंहिंजे ख़िलाफ़ तव्हां अपील कयो पिया उहा उन सां मेमोरेंडम सां गॾु लफ़ हूंदी। उन खां अलावा जेके कंटेंट हूंदा उन में तव्हां ऑब्जेक्शन्स जेके तव्हांजा डिक्री ते आहिनि उहे ऑब्जेक्शन्स उन में तव्हां फैक्ट जी सूरत में डिस्ट्रिक्ट हेड्स जेके आहिनि उहे तव्हां उन में लिखी इहे शयूं जेके आहिनि से तव्हां ॾेई सघो था। उनखां पोइ हिन में ॿियो इहो आहे त ग्राउंड्स जेके अपील जा तव्हां लिखो था, ज़रूरी न आहे कोर्ट उन ग्राउंड्स ते ई ऑर्डर करे, कोर्ट्स पंहिंजी ऑब्जर्वेशन बि हुनमें जेका आहे उहा ॾेई सघे थी। स्टे प्रोसीडिंग्स एंड एग्जीक्यूशन अपील जेका आहे हिकिड़ी ॻाल्हि मेन जेको हिन में पॉइंट आहे 41(5) जेको आहे उहो an appeal shall not operate as a stay of proceedings under a decree or order appealed from except so far as the appellate court may order, nor shall execution of a decree be stayed by reason only and appeal having been preferred from the decree, but the appellate court may the sufficient cause or order stay of execution. जेकॾहिं अपील करण जो इहो मुराद कोन्हे, असांजा काफ़ी अहिड़ा दोस्त जेके आहिनि लोअर कोर्ट्स में चवंदा आहिनि असां अपील करे छॾी, हाणे एग्जीक्यूशन प्रोसीडिंग नथी वञी सघनि। एग्जीक्यूशन प्रोसीडिंग्स जेकॾहिं उन अपील में स्पेसिफिक ऑर्डर कोर्ट करे ऐं उनखे ऑर्डर खे सस्पेंड करे लोअर कोर्ट जे ऑर्डर खे या उन में का एग्जीक्यूशन प्रोसीडिंग्स खां रोके, अदरवाइज़ अपील जेका आहे उहा स्टे काउंट न थींदी उन ते डिक्री ते। ऐं 41 जी इहा जेका आहे असां हिकिड़ी मेन पॉइंट हुई। उनखां पोइ 43 जेको आहे उहो आहे अपील्स फ्रॉम अपीलेट डिक्रीज़। अपील्स फ्रॉम अपीलेट डिक्रीज़ में इहो आहे त हिन में जेको आहे अपील फ्रॉम ऑर्डर रूल 1 में, अच्छा हू 42 आहे, सॉरी अपील फ्रॉम ऑर्डर 43 आहे जेको असांजो अपील फ्रॉम ऑर्डर। हिन में पहिरियों रूल्स जेको आहे उन में ही जेके आहिनि से इन जा प्रोविजन्स ॾिनल आहिनि त कहिड़नि जीअं असां पढ़ी आयासीं 104 में अपील अगेंस्ट ऑर्डर में त ऑर्डर जेको 35A जेके सेक्शन में ऑर्डर थिए 94 में थिए 47 में जेके ऑर्डर थियनि उहे अपीलेबल आहिनि। पर उनखां अलावा जेके उनमें हिकिड़ी ॿी शइ असां पढ़ी हुई त अहिड़ा रूल्स जेके प्रिस्क्राइब कयल हुजनि उन्हनि रूल्स में जेकॾहिं को ऑर्डर थिए थो त उहो अपीलेबल आहे। जीअं हिन में सॼा उहे रूल जेके ऑर्डर 43 में ॾिनल आहिनि, ऑर्डर रूल 10 ऑफ ऑर्डर 7 रिटर्निंग ऑफ प्लेंट जेको आहे इहो, ऐं उनखां पोइ रूल 10 ऑफ ऑर्डर 8, उनखां अलावा न हिन में सॼो ई सीक्वेंस आहे जेको हले थो। उनखां पोइ हिन जो जेको प्रोसीजर आहे द रूल्स ऑफ ऑर्डर 41 शैल अप्लाई। ऑर्डर 41 में जेके रूल्स आहिनि उहे अप्लाई थींदा हिन जे प्रोसीजर जे हवाले सां सो फार एज में बी अपील्स फ्रॉम ऑर्डर्स। ठीकु आहे। उनखां पोइ हिन जो जेको आहे उहो आहे एप्लीकेशन ऑफ रूल 3। द प्रोविजन ऑफ रूल 3 शैल म्यूटेटिस म्यूटेंडिस, इहो उनमें अप्लाई करे थो सभिनी एप्लीकेशन से बिफोर अपीलेट कोर्ट ड्यूरिंग दी पेंडेंसी ऑफ सूट।
इहो असांजो जेको मुख़्तसरन असां 41 ऐं 43 खे असां पढ़ियोसीं। हुन में जेको हो त स्टे अपील जेका आहे उहा स्टे प्रोसीडिंग्स काउंट नथियूं थियनि। हेठी कोर्ट जे ऑर्डर जे ख़िलाफ़ु जेकर हुनमें स्पेसिफिक ऑर्डर थियल न हुजे, उन खां अलावा अपील अगेंस्ट ऑर्डर्स में ऑर्डर हिन में रूल 1 तव्हां हिन में मेजर एक्ट में या को CPC जो बुक तव्हां वटि पियल हुजे त उन में ऑर्डर 43 रूल 1 पढ़ंदो त उन में सॼो हू डिफाइन कयल कहिड़नि कहिड़नि रूल्स जे ख़िलाफ़ु, छाकाणि त ऑर्डर जेके आहिनि सेक्शन में 35A 94 ऐं 47 में जेके ऑर्डर थींदा उहे त अपीलेबल आहिनि, पर कहिड़ा रूल्स आहिनि या कहिड़ा ऑर्डर्स आहिनि जिन में जेकॾहिं को ऑर्डर थिए थो त उहो अपीलेबल आहे, उहो सॼो हुन में ऑर्डर 43 में डिस्कस कयल आहे। इन सां गॾु हाणे असांजो अॼु जेको आहे उहो CPC जो जेको चैप्टर आहे उहो असांजो क्लोज़ थियो। सभु लेक्चर अपलोड थी चुका आहिनि ऐं यकीनन तव्हांखे वॾी मदद मिलंदी। असांजी कोशिशि हूंदी त अॻिते जेको ॿियो असां सब्जेक्ट शुरू कंदासीं या सिलेबस या को जेको शुरू कंदासीं उहो बि तव्हांखे ब्रीफली या ईअं उन में जेके मक़सद जूं शयूं या कम जूं शयूं आहिनि उहे तव्हां सां डिस्कस करे सघूं। पर उन्हनि सभिनी शयुनि लाइ तव्हांखे हिकिड़ी असांजी रिक्वेस्ट इहा बि आहे त असांजे इन चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं बेल आइकन खे प्रेस कयो त जीअं असांजा हर ईंदड़ लेक्चर तव्हां ताईं पहुची सघनि। लॉ खे प्रेफरेंस जे हिसाब सां वरितो वञे ऐं लॉ खे जेके असांजा पेरेंट्स आहिनि उहे निक मां ॿार कानून में छॾंदा आहिनि त पोइ कानून जो ॿेड़ो ॿुॾे थो। त उनजे करे पंहिंजा होशियार ॿार जेके आहिनि उन फील्ड में आणो त जीअं हिकिड़ा बहितरीनु लॉयर, बहितरीनु जज ऐं बहितरीनु इंसान जेके मुआशरे जा सोसाइटी जा पैदा थियनि। महिरबानी।